Hey everyone, praise the Lord, जय मसीह की जय यीशु और सब कोई की सुसा है। आवाज एक गीत गावे, बहुत पुराना गीत लगे, इटा सबे जाने ना प्राय प्राय। अगर अपने मन नहीं जानना हो सीख लेবেন, ठीक है। तो ई गीत रे गाय कर खातिर कौन कौन कोड यूज होला, ठीक है, मेजर कर लागे इटा, तो मोय डी मेजर से इटा कर ले, ठीक है। डी मेजर से अपने मन के हिसाब में अपने मन डी मेजर से ले पारेला, या तो जिस प्रकार से अपने मन के अच्छा लगे उस प्रकार अपने मन ले ले पारेला। तो प्रोग्रेशन जैसा ना है, D major, B minor, G major, A major और एफ शार्प माइनर, ठीक है। तो अपने मन यदि बेसी जाने ना तो और मजा से अपने मन कर लग लगिन पारे ना, ठीक है। और हमने ठीक सीखबोई। बाई तुलम गोहल माझे सोने कमल फुटे हो, बाई तुलम गोहल माझे सोने कमल फुटे हो, मधुमक्खी उड़े से कर शब्द सुंदर लगे ईमानदार बाजे, अरे मधुमक्खी उड़े से कर शब्द सुंदर लगे ईमानदार बाजे। बाई तुलम गोहल माझे सोने कमल फुटे हो, पंडित ज्ञानी मन खोजाते पूछाते हो, पंडित ज्ञानी मन खोजाते पूछाते, कोने नगारे राजा यीशु जनमलाई की तारा जामका, अरे कोने नगारे राजा यीशु जनमलाई की तारा जामका। बाई तुलम गोहल माझे सोने कमल फुटे हे हे। सोना लोबन गंधेरा से ले लेके आला हो, सोना लोबन गंधेरा ले लेके आला हो, घुटनी टेके दंडवत करे के भेंट चढ़ाला, घुटनी टेके दंडवत करके यीशु के दिला। भाई तुलम गोहल माझे सोने कमल फुटे हो, मधुमक्खी उड़े से कर शब्द सुंदर लगे ईमानदार बजे, अरे मधुमक्खी उड़े से कर शब्द सुंदर लगे ईमानदार बजे, अरे मधुमक्खी उड़े से कर शब्द सुंदर लगे ईमानदार बजे। बहुत बहुत धन्यवाद पूरा देखे के लगिन। तो मैं किसान गालो डी मेजर से, बाई तुलम गोहल माझे सोने कमल ठीक আছে फुटे है ना, मधुमक्खी उड़े सिकर सब शब्द सुंदर लगे ईमानदार बजे, ठीक আছে, शब्द सुंदर लगे ईमानदार बजे, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। अपने मन कर दोस्त मन के भी शेयर कर देवा ताकि उ मन भी सीख लगिन पारबेन और परमेश्वर के महिमा होई। और ई गीत के द्वारा जिते प्रभु परमेश्वर के जे जन्म सुसमाचार आदि मन पाइक लगिन पारबेन, जे मन अभी तक प्रभु यीशु मसीह के नाम जाने सब। बहुत बहुत धन्यवाद।